Cell Academy, Goa's best institute for IIT, JEE and medical exam preparations for class 8 to 12th. State topper for NEET, JEE, BITSAT 2024 are produced by Cell Academy. Admissions are now open for class 8 to 12th at our study centers in Margao, Vasco and Purur. Book your seat today. Limited seats available. रात्री 2च्या सुमाराक कर्नाटकातल्या चित्रदुर्ग जिल्ह्यातून वचपी नॅशनल हायवे 48चेर एक भीषण अपघात घडलो आणि त्या अपघातात 11 जण मृत्यू पावलात आणि 21 जण जखमी झाल्याची माहिती आमकां प्राप्त जाल्ली आसा. मिळालेल्या माहितीनुसार बेंगलोर हांगासरल्यान गोकर्ण हांगासर 32 प्रवाशांका घेऊन येवपी बसीक बेंगलोरच्या दिशेन वचपी एका लॉरीन धडक दिली. त्यावेळाचेर त्या बसीच पेट लागलो, बसीन पेट धरलो आणि आग लागली. त्या आगीत होरपळून 11 जणांचो मृत्यू झाल्याची माहिती प्राप्त झाली आसात. तेच्यात 21 जण आसात ते जखमी आसात. तेंचेर चित्रदुर्ग हांगासरल्या जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आसात. तेच्यातल्या होरपळलेल्या 6 जणांची जी प्रकृती आसा ती चिंताजनक असल्याची आमकां माहिती प्राप्त जाल्ली आसात. या घटनेची माहिती मेळतात घटनास्थळी पोलीस आणि अग्निशमन दलान वचून ह्या जी बशीक आग लागलेली ती आग विझवलेली आसात. हेची माहिती मिळताच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दुःख व्यक्त केले आसात आणि जे मृत पावलात तांकां 2 लाख आणि जखमी आसात तांकां 50,000 रुपयांची जी नुकसान आसा नुकसान भरपाई दिवपाची घोषणा तेंच्यांनी केली आसा. तसेच या घटनेचो निषेध आसात हो कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी केल्लो आसात आणि या घटनेची चौकशी करून जो दोशी आसा तेजेर कडक कारवाई करचो अशी इशारो त्यांनी दिल्लो आसा. रुडटा खातीर प्रमोद मोंडे.